बाबाय नमः ॐ काशी विश्वेश्वराय नमः ॐ श्रीलहानूजी लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्रीलहानूजी ब्रह्ममूर्तये नमः ॐ श्रीलहानूजी प्रातःय नमः ॐ श्री अरुणोदयोऽवतारा श्रीलहानूजी अवतीर्णी ॐ उच्चाराय नमः ॐ श्रीलहानूजीपारिव्राजकाय नमः ॐ श्रीलहानजी फाल्गुनमासे जयन्तीय नमः ॐ श्रीलहानूजीसन्तसेवाधाराय नमः श्रीलहानुजीवसिष्ठातटनिवासाय नमः ॐ त्रिकालज्ञाय नमः ॐ सच्चिदानन्दाय नमः ॐ रिद्धिसिद्धिदाय नमः ॐ श्रीलहानुजी नित्यानन्दाय नमः श्रीलहानूजी नमो भगवते वासुदेवाय नमः ॐ श्रीलहानूजी सर्वान्तर्यामिणीय नमः ॐ परमेश्वराय नमः ॐ श्रीलहानूजी भक्ताधिनाय नमः ॐ श्रीलहानूजी हंसहसोऽहं रामाय नमः ॐ श्रीलहानूजी वैराग्याय नमः ॐ श्रीलहानूजी असम्प्रज्ञातयोगसाधकाय नमः ॐ श्रीलहानजी अलक्षमुद्राय नमः ॐ श्रीलहानूजी पुण्यपुरुषाय नमः ॐ श्रीलहानूजी दिव्यचक्षुयेय नमः ॐ श्रीलहानुजीचैतन्यघनाय नमः ॐ श्रीलहानूजी सन्तचूडामणियीय नमः ॐ श्रीलहानजी शुद्धतत्त्वगुणाय नमः ॐ श्रीलहानुजी भक्तिच्छा ज्ञाताय नमः ॐ श्रीलहानुजी इच्छाफलप्रदाय नमः ॐ श्रीलहानूजी भक्तपरित्राणाय नमः ॐ श्रीलहानजीवासनाक्षयकराय नमः ॐ श्रीलहानूजी अपराजिताय नमः ॐ श्रीलहानूजी सकलशक्तिदाय नमः ॐ श्रीलहानूजीजगत्प्रकाशाय नमः ॐ श्रीलहानजी सायुज्यमुक्तिदाय नमः ॐ श्रीलहानजी परमहंसाय नमः ॐ विश्वरूपाय नमः ॐ पूर्णब्रह्मस्वरूपाय नमः ॐ श्रीलहानूजी ओङ्कारस्वरूपाय नमः ॐ दुःख विमोचनाय नमः ॐ श्रीलहानूजी कूलस्वामीयीय नमः ॐ श्रीलहानूजीभानवीय नमः ॐ श्रीलहानूजीस्थितप्रज्ञाय नमः ॐ श्रीलहानूजी कैवल्यदानिये श्रीलहानूजी सर्वमन्त्रतन्त्ररूपाय नमः ॐ श्रीलहानूजीयोगिन्द्राय नमः ॐ श्रीलहानूजीमुनीय नमः ॐ श्रीलहानजीदेवेन्द्राय नमः ॐ श्रीलहानूजी षड्गुण ऐश्वर्यसम्पन्नाय नमः ॐ लहानुजी त्रिगुणरहिताय नमः ॐ श्रीलहानूजी भूमण्डलाधिपत्याय नमः ॐ लहानुजी निरञ्जनाय नमः ॐ लहानुजी अवधुताय नमः ॐ श्रीलहानूजी सकलजीवाधाराय नमः ॐ श्री पतित पावनाय नमः ॐ श्री श्रीलहानूजी सर्वतीर्थाय नमः ॐ श्री श्रीलहानूजी नृसिंहाय नमः ॐ श्री श्रीलहानूजीदत्तात्रयाय नमः ॐ श्री श्रीलहानूजीपाण्डुरङ्गाय नमः ॐ कृष्णाय नमः ॐ श्रीलहानजी हनुमतेय नमः ॐ श्रीलहानूजीप्राणशक्तिय श्री नमः ॐ श्रीलहानूजी सर्वभूतहिते रताय नमः ॐ श्रीलहानूजी योगक्षेमाय नमः ॐ श्रीलहानूजी स्मृतिगामीय नमः ॐ श्रीलहानूजी सत्यमेव जयतीय नमः ॐ श्रीलहानूजी ब्राह्मीस्थितेय नमः ॐ श्रीलहानूजी निःस्पृभवैराग्याय नमः ॐ श्रीलहानूजी मानवसेवामहायज्ञाय नमः ॐ श्रीलहानूजीनित्यपरिश्रमाय नमः ॐ श्रीलहानूजी श्रमप्रतिष्ठाप्रदाय नमः ॐ दिनोद्धारकाय नमः ॐ श्रीलहानूजीत्राटकाधिकारीय नमः ॐ श्रीलहानूजी सूर्योपासकाय नमः ॐ नित्यशुद्धाचरणाय नमः ॐ नेत्रसंवादाय नमः ॐ श्रीलहानूजी श्री आत्मसम्भाषणाय नमः ॐ श्रीलहानूजीनित्य आत्मस्थितीय नमः ॐ लहानूजी कठोर इन्द्रियदमनकराय नमः ॐ लहानूजी सत्यसाधकाय नमः ॐ श्रीलहानूजीश्वेतवस्त्रपरिधानाय नमः ॐ श्रीलहानूजी धवलवर्णप्रियाय नमः ॐ श्रीलहानूजी असम्प्रदाय नमः ॐ श्रीलहानूजीस्वतन्त्रवृत्तिधाराय नमः ॐ श्रीलहानूजी शिस्तप्रियाय नमः ॐ श्रीलहानुजी सकलकार्यीदक्षाय नमः ॐ श्रीलहानूजी दयावृष्टिमेघाय नमः ॐ श्रीलहानूजी समत्वे पवनसञ्चाराय नमः ॐ श्रीलहानूजीभक्तकामकल्पद्रुमाय नमः ॐ श्रीलहानूजीपञ्चमहाभूताधिपत्याय नमः ॐ श्रीलहानूजी चरणस्पर्शे दोषमुक्तकराय नमः ॐ श्रीलहानूजीविद्याकलावारिधीय नमः ॐ श्रीलहानूजी ठाकरखेडक्षेत्रनिवासाय नमः ॐ श्री श्रीलहानूजी गङ्गापुरतपोनिष्ठाय नमः ॐ श्री श्रीलहानूजी अत्कलेकाडोयासम्बोधाय नमः ॐ श्री श्रीलहानूजी लहानूनामधाराय नमः ॐ श्री श्रीलहानूजीप्रसादस्पर्शे पीयूषप्रदाय नमः ॐ श्री श्रीलहानूजी महासिद्धाय नमः ॐ श्रीलहानूजी रक्षाबन्धने प्रणायकालाय नमः ॐ श्रीलहानूजी पौर्णिमे पूर्णविश्रामाय नमः ॐ अभिमानजी सुताय नमः ॐ भीमादेवी भी नन्दनाय नमः ॐ श्रीलहानूजी गिराय नमः ॐ लहानुजी सत्यदेव बाबा भ्राताय नमः ॐ गुरु राष्ट्रसन्थगुरुबान्धवाय नमः ॐ गुरु श्रीगुरुदेवाय नमः ॐ श्रीलहानूजी सद्गुरु आडकूजीदाताय नमः